छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव। जय जोहार। ब्रेक के बाद खबर छत्तीसा म आगू बढ़बो। अउ अभी बड़े खबर आवत हे सीपत ले, जिहां न्यूज़ 36 खबर के असर हुए हे। आप मन ल बता दें कि न्यूज़ 36 ह खबर दिखाए रहिस हे सीपत म मवेशी मन के मौत के, दू मवेशी मन के मौत हो गे रहिस हे। न्यूज़ 36 ह प्रमुखता ले ये खबर ल दिखाए रहिस हे अउ एखर बाद जांच बर अधिकारी मन पहुंचिस हे। तो बड़े खबर आप मन ल बताथन सीपत ले, जिहां न्यूज़ 36 खबर के असर होए हे। 2 दिन पहिली ही नवागांव गौठान भीतर दू मवेशी के मौत हो गे रहिस हे। पहिली भी भूख पियास ले कई मवेशी मन के जान जा चुके हे। अब एला न्यूज़ 36 ह प्रमुखता ले दिखाइस हे, जेखर बाद प्रशासन ह जागिस हे अउ जांच बर प्रशासन के जो अधिकारी मन हे, वो उहां पहुंचिस हे। तो मुख्यमंत्री भूपेश बघेल के महत्वाकांक्षी योजना नरवा, गरुवा, घुरवा, बारी, ये योजना के हाल आप मन ला हमन बतात हन। न्यूज़ 36 खबर के असर हुए हे, जिहां दू मवेशी के मौत के मामला म प्रशासन के अधिकारी मन पहुंचिस हे अउ जांच रिपोर्ट तैयार करिस हे। ए विषय म ज्यादा जानकारी बर हमर संग जुड़त हे सीपत ले हमर डिजिटल रिपोर्टर हिमांशु गुप्ता। हिमांशु, न्यूज़ 36 खबर दिखाए रहिस हे, जेकर बाद प्रशासन ह जागिस हे अउ जो प्रशासनिक अधिकारी मन हे, वो उहां सीपत म पहुंचिस हे। का कुछ रिपोर्ट म सामने आए हे, जांच म का कुछ अधिकारी मन ला सामने नजर आए हे? जी, हमन ला जानकारी मिले रहिस हे कि सीपत क्षेत्र के ग्राम नवागांव म पानी अउ चारा के कमी से सोमवार के दू ठो गाय के मौत हो गे हे करके। जी। ओकर पहिली भी बरसात के समय म छह ठो मवेशी के मौत हो गे रहिस हे। अउ अभी फिर जानकारी मिलिस कि दू मवेशी के फिर से मौत हो गे हे सोमवार के। तो तत्काल हमन ए मामला ला न्यूज़ 36 म खबर के माध्यम से उठाएन। ओकर बाद हमर खबर के तत्काल असर परिस अउ प्रशासन ह ए मामला ला गंभीरता से लिस। अउ आज बिहनिया गौठान म लगातार मवेशी के मौत के मामला म संज्ञान म लेत हुए जांच दल मस्तूरी पहुंचिस। ओमन नायब तहसीलदार, जो गौठान के, नवागांव गौठान के नोडल अधिकारी हे, शेष नारायण जायसवाल, पटवारी, पशु चिकित्सक सहित मतलब सदल बल ओमन जांच करे बर पहुंचिस। जी। अउ जांच के बाद निरीक्षण म ओमन पाइस के पशु मन बर पानी कोटना म नइ हे। अउ कोटना जो बनाए गे हे, ओमा, ओह जमीन से नीचे बनाए गे हे, जेकर से पशु मन ल सही म पानी पिए म दिक्कत होत रहिस हे। अधिकांश कोटना म दरार आ गे हे, जेकर ले पानी के ठहराव म नइ हो पात हे। तत्काल हिमांशु, का लगथे कि जो नोडल अधिकारी ह आदेश दिस कि यदि 5 बजे के बाद कोनो जानवर ल ए गौठान म रखही, द्वारा सजा मिलही? तो ओला, 5 बजे के बाद यदि कोई जानवर ल गौठान म रखही, तो ओला तत्काल पशु प्रताड़ना अधिनियम म कार्रवाई करे जाही। अउ जांच रिपोर्ट बनाइस, पंचनामा करके फिर ओमन वहां से रवानगी होइस। ओकर पहिली हमन गौठान समिति के वार्ड क्रमांक 6 के पंच बसंती बाई सूर्यवंशी लंग हमन भी बात करेन, तो ओह बताइस कि मवेशी मन के मौत आखिर सही म भूख अउ प्यास से ही होए हे। 4 दिन पहिली हमन ओ मवेशी मन ल खुद पानी पिला के आए रहेन, अउ सोमवार के जब हमन गौठान के गोबर ल उठाए बर उहां गएन, तो दू मवेशी के मौत हो चुके रहिस हे। तो वो कारण आखिर मतलब वही जाथे कि मवेशी मन के मौत भूख अउ प्यास से होए रहिस हे, अउ भूख अउ प्यास के कारण ओमन दुर्बल होए रहिस हे, दुर्बल होए के कारण बीमार की स्थिति ओमन म उत्पन्न हो गए रहिस हे, अउ ओकर इलाज डॉक्टर ह करे हे, तो डॉक्टर के अनुसार मतलब भूख से ही ओकर मौत होए हे, मवेशी मन के दुर्बल होए के कारण। जी हिमांशु, अउ अभी अगर बात करी तो ये कोई पहला मामला नहीं है। बिलासपुर जिला के अंतर्गत मस्तूरी क्षेत्र में भी सोन लोहरसी जो गांव है, ओकर गौठान म कई मवेशी मन के मौत हो गए रहिस, लगभग 2 दर्जन मवेशी मन के मौत होए रहिस हे। का लगथे कि इतना भारी संख्या म मवेशी मन के मौत ह गौठान म होवत हे, एला प्रशासनिक विफलता माने जाए या फिर ऐसे लगथे कि बहुत जल्दी ये योजना ला शुरू करे के फिराक म रहिस हे प्रशासन ह, जेकर वजह से बिना कोई तैयारी के गौठान ला शुरू कर दिए गइस हे? देखा, गौठान ला चालू तो कर दिए हे, लेकिन ओकर क्रियान्वयन सही ढंग से नहीं हो पाथे। या कोई सरपंच मन बताथे कि पैसा नहीं आथे ऊपर से, या फिर कोई सरपंच मन मिलीभगत के भी एमा आशंका लगाए जा सकत हे। जी। अउ एहू बात जो आघू निकल के आइस हे, वो ये हे कि सरपंच मन अपन पैसा म गौठान के निर्माण करात हे, अभी तक उमन ला पैसा नहीं मिल पाए हे, जेकर वजह से वहाँ काफी अव्यवस्था दिखाई देत हे। जी। नवागांव सरपंच के वही कहना है कि ऊपर से कोई पैसा नहीं आ पाथे, जेकर से चारा पानी की व्यवस्था नहीं हो पाथे। मैं अपन घर के चारा अउ पानी ला मैं खुद से ओमन ला खिलात हूँ, ये बोलना है नवागांव सरपंच के। जी। तो अब देखे वाला बात होही कि जेन भी जो एमा दोषी पाए जाही, ओकर ऊपर का कुछ कार्रवाई करे जाही। फिलहाल हिमांशु, ये तमाम जानकारी बर धन्यवाद। तो छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।